सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जमीनी स्तर पर बदलाव लावे वाला 15 युवा से कैलन भेंट। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज सीतामढ़ी और शिवहर में विकास के लेतन जायजा। पहिल बेर महाकुंभ के लेके प्रयागराज स्टेशन पर 12 भाषा में होयत अनाउंसमेंट। 15 जनवरी के बाद 70,000 जगह पर महिला से पूछल जाए विकास के फार्मूला। केंद्रीय कपड़ा मंत्री गिरिराज सिंह कहलन नीतीश कुमार के भेटाए भारत रत्न। भाकपा आज से मनावत पटना में शताब्दी वर्ष समारोह में डी राजा आज होतन शामिल। दानापुर में सांता क्लॉज बनके एगो टीटी बिना टिकट 223 यात्री के धरलक। वैष्णो देवी मंदिर जाय लेल रोपवे बनावे के खिलाफ कटरा बंद कयल गेल। सासाराम बाल सुधार गृह के बाथरूम के खिड़की तोड़ के 8 लेकर हो गलन फरार। बीपीएससी अभ्यर्थी पर पुलिस कैलक लाठीचार्ज। पैसा बांटैत दिल्ली में प्रवेश वर्मा के वीडियो हो रहा है वायरल। पाकिस्तानी हवाई हमला में 46 अफगानी हो गलन ढेर। वेटिकन सिटी में क्रिसमस के साथे पवित्र नया साल 2025 शुरू हो गए। सुनीता विलियम्स अंतरिक्ष में मनौलन क्रिसमस डे। महाबोधि मंदिर में चैटिंग और धर्म प्रचार शुरू। 3 गो लइकन के डूबे से बचावे वाला शेखपुरा के सौरभ के भेटाए वीर बालक पुरस्कार। गुरुआ के फुलसाथर निवासी रामाशीष यादव के गला घोट के हत्या कर देवल गेल। बोध गया में ई रिक्शा मनमाना वसूल रहलन है भाड़ा। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे चौथा टेस्ट मैच आज से मेलबोर्न में। दक्षिण अफ्रीका के नजर पाकिस्तान के हरा के डब्ल्यूटीसी फाइनल में जगह बनावे पर। आओ धोनी बनलन सांता क्लॉज। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दल का है कि कल से 3 दिन बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।